ए दे दे, एक ठा अउ खोज के ले आइस निपोरवा ह कति ले, हाँ। जइसे बता देथे निपोर, हाँ। उठा के लेगे नहीं सकत हच। हाँ, चुप तो मार, तोर जइसन एती अउ पड़े हवय। ए काखर घर लौड़ियाय के फिरात म हच निपोर, हाँ। जो एतेक कन सिलेंडर लावत हच मार। अरे, पूरा साल भर के स्टॉक फुल करत हों रे। तोला एतेक कन सिलेंडर कति ले मिल जात हे वो रे, हाँ? लागत हे एखर ईरान ले संबंध बढ़िया हवय, हाँ? उहें के चूना फांस मारे हच रे, हैं? अरे, गैस एजेंसी वाला मोर चिन्हारू के, समझे ना? बता भला, एखर चक्कर म आम जनता भोगत हवय, अउ कतको झन के घर म चूल्हा नी जलत हवय मार, हाँ? चूल्हा तो हमरो घर म नी जले हे ता। गैस, कति हे गैस? ओखरे चक्कर में तो मोर घर में भात नी चुरे हे आज। हाँ, एखर सब चाल ला समझ गे हंव मैं, हाँ। हमन का ब्लैक में बेचही निपोरवा हा। अब मैं कब कमाहूंगा, हैं? कब तक टिकही एमन, हैं? अब एमन नंदाही, अउ मैं हा उभरिया, हाँ। अरे त शांत बइठे रही, तोला सीक्रेट राखे हंव। सिलेंडर हवे का भैया? हाँ, 3000 लास्ट लगही, ओकर ले कम नी होय। तीन गुना ज्यादा दाम में बेचत हवय दात रे निपोरवा। अरे निपोरवा दलाल। रे चुप तो तैं, हाँ।